ढूंढे कोने छिपे भाई। जैसे ही सावन लगत और सावन लगतन ही उपास चालू हो जात। हमारी माताएं बहनन के सावन सोमवार, फिर कन्हैया आठें, कब भाई? फिर तीजा, मुरई छठ, हर छठ, हैं? 57 सातें, 58 आठें, हैं? माँ लक्ष्मी, नौ दुर्गा, और ई के बाद आउत एक महीना को उपास, जिसे कहा कातक, बहुत पुरुषन के लाने घातक। घातक तो होत ही है, काहे के जे बढ़िया महीना भर अच्छे, जे सकला, अच्छे सकला चुरवे चढ़ा दे, और आदमी तो कुत्ता घाई बैठो रहे, देखो ऐसे। कबे यार, ई परमेश्वरी जब फरार कर पे जब रोटी बनाए। हाँ, सही है कह रहे। ई के पहला एक और उपास होत, वो आज तक हम हेलो, हेलो, हाँ, खुल गओ, खुल गओ। एक उपास है जी को हमें आज तक प्रमाण नहीं मिल पाओ भाई साहब, ना रामायण में, ना भागवत में, ना गीता में। और वो उपास है कौन? करवा चौथ। हाँ, देखो कितने खुश हुए। अच्छा, जा बताओ, तन में करवा चौथ में पूजा कौन कौन की भाई? हाथ उठा के बताओ। उठाओ, उठाओ। बहुत पूजा। हाय, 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 अरे राम। हमें तो जब पतो परो, हमें पहले जानकारी नहीं हती। हमारी शादी को हो गई 12 साल। 5-6 साल तो हमें कोनो पतो ही नहीं हतो कि जो कोनो उपास होत कि नहीं होत। 5-6 साल बाद हमारी जो मिसेज है हमारे घर से, भैया बातें ना करें, गीत ध्यान से सुने और हमारी कमेंट्री सुने, जब समझ में आए कि हम का कहन चाहें। Pin drop silent. अब जैसे ही हमारी जो घर से हैं वो बोली, ए, करवा चौथ आ रहो। हमने जो का को आउत? कहने, "ई में उपास हो रहा नहीं आउत।" हमने सो रही आओ, का दिक्कत है, तुम तो उपास करती हो, तीजा रती हो, संतावन सातें रती हो, कन्हैया आठें रती हो, ई को भी रही हो। कहने, "ई को तना कछु अलग नियम है।" हमने का नियम है? कहने, "ई उपास में सबरो नव नव सामान चाने आउत।" हमने का का? बोली, साड़ी नई, ब्लाउज नव, चुरियां नई, मंगलसूत्र नव, हार नव, कंगना नए, झुमकी नई, पायलें नई, बिछोड़ी नई, करदोनी नई, काजर नव, पाउडर नव, बिंदी नई, लिपस्टिक। का? लिपस्टिक। लिपस्टिक। वो क्या कही जाए? लिपस्टिक नहीं कही जात, लिपस्टिक कही जात। हमको लगाउती है, हमें का पता। एक दिन हमने अपनी घरवाली की पूरी सिंगारदानी बगरा के देखी मैं का का है, हमने सब छीन ला, हमने जा क्रीम है, जो पाउडर है, जा चिमटी है, जा बिंदी है। और जैसे बा करी इतनी बेर को लंबी लंबी जा का है यार, ऐसी ठकोई। और जब हमने वो ढक्कन खींच के घुमाई, सो माँ से लाल महादेव कैसी इठत करी बाय। हमने जा तो पिरगट होत रे, हमने कही जा तो कोनो देवी यार, हमने ले आई है पूजा या होती। हमने जा की तब पाँव पर के वही में धाय दई। सही है के? बोली, सबरो नव सामान चाने, साड़ी नई, ब्लाउज नव, काजर की डिब्बी नई, पाउडर नव, करदोनी नई, बिछोड़ी नई, झुमकी नई, कंगा नव, तख्ता नव। हमने जा बताओ, आदमी तो नहीं चाने नव? जो ही चले पुरानो, अरे वाह, कने तुम्हारी खो तो उपास ही रह रहे। और जब वे उपास ही रही, और जब हमारी पूजा भई, सो हमें एक बुद्धि में एक गीत आ गओ, उतई हमने लिख दओ, हमें ज्ञान हो गओ। हमने का लिख दओ? के बारे करवा चौथ महान, हो बारे करवा चौथ महान, के पूरी साल तो कती राक्षस एक दिना भगवान। जितनी जनी हैं पूरी साल भर घरवास का कर, हमीं राक्षस से हैरान हैं, जो सब व्रत नैया, घिना है, बसात है। और जोन दिना पूजा होत, मोरे स्वामी, ओ तुम्हारी जय होवे। हम कह रहे लगा के माहुर पेरन में के बारे करवा चौथ महान, बारे करवा चौथ महान। पूरी साल तो कती राक्षस एक दिना भगवान, बारे करवा चौथ महान, बारे करवा चौथ महान। पूरी साल तो कबे राक्षस एक दिना भगवान, बारे। हम जा गारंटी से कह रहे भाई साहब, माता बहनें बुराई नहीं मानियो, जितनी इज्जत घरवाई पति की करवा चौथ के दिना करत, उतनी इज्जत, उतनो सम्मान अगर रोजीना पूरी साल करबे, तो घर स्वर्ग बन जाए भाई साहब। लेकिन नहीं, पूरी साल तो हमीं घिना से हैरान हैं। अगर अपन आलू की कहियो कि आलू बना लो, तो आलू नहीं बने, दार बने। अगर दार की कहियो सो आलू बने। अपन को जोन सब्जी खाने हो, वही की मना कर दो कि पानी बनाइयो, तो बेई बनी मिले। ऐसे कह रहे हैं। काय? कि पूरी साल घरबाई बजावे घर बारे को तबला। अरे पूरी साल घरबाई बजावे भैया घर बारे को तबला। और जोन दिना सौदा लेवे बाजार में लुआ जात घरवाए को, सो घरवाए के हाथन में का पकड़ा दे? अरे पूरी साल घरबाई बजावे घर बारे को तबला। और बाजार में का पकड़ा दे? अरे एक हाथ में सीके पकड़े, एक हाथ में डबला। घरवाए से ले फिरे, किते चल रहे, अब किते चल रहे? और का का लेने? पछाई पछाई फिरत। हाँ? पूरी साल घरबाई बजावे भैया घर बारे को तबला। एक हाथ में सीके पकड़े, एक हाथ में डबला। एक हाथ में सीके पकड़े, एक हाथ में डबला। ओ, एक हाथ में सीके पकड़े, एक हाथ में डबला। सो बन गए पति देव भगवान, बनवे पति देव भगवान। पूरी साल तो कने राक्षस, एक दिना भगवान। बारे करवा चौथ महान, बारे करवा चौथ महान। पूरी साल तुझ कती राक्षस, एक दिना भगवान। हेलो, अरे 201 रुपए का पुरस्कार हल्के राम कुशवाहा जी, उनकी तरफ से आता है। बहुत बहुत धन्यवाद। एक बात है, हम अपनी घरवाली को सौदा करवावे गए बाजार में, और जैसे ही लुआ गए, गौर करियो अब, जैसे ही हम लुआ गए बाजार में, कि गए बाजार सौदा करवे, सो इतनो भर गओ पन्ना। जब सेठ जी ने पर्चा बनाओ, साड़ी, ब्लाउज और चूड़ियाँ, कंगना, पाउडर, कंघा, चिमटी, तेल, क्रीम, लिखत, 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 लिखत इतनो बड़ो खर्रा भर गओ भाई साहब, इतनो बड़ो खर्रा। फिर का भओ? अरे गए बाजार सौदा करबे सो इतनो भर गओ पन्ना। गए बाजार सौदा करबे सो इतनो भर गओ पन्ना। पूरे पन्ना के आखिरी में तनक सी जगह बची थी, सो ऊमें का लिखो? चल्ली, चल्ली। आटो छानत की चल्ली। सो हमने घरवाली से कही, हमने कहा हो जा चल्ली काय के लाने हैं? कहने यही में हो तमारो थोबड़ो देखने। हमने ई में हो 10 रुपया की चल्ली में हो। बोली और का? हमें बड़ी गुस्सा आई। गए बाजार सौदा करबे, इतनो भर गओ पन्ना। तो हमें भी फिर ताव आ गओ। तो हमने कह दई का कि अब चल्ली जा काय को ले रही, बजरी को ले लो छन्ना। हनी बजरी को छन्ना ले लो, कहने काय को? हमने जी में देखे पूरो सामान। हाँ? के जी में देखे पूरो सामान, जी में देखे पूरो सामान। पूरी साल तो कबे राक्षस, एक दिन भगवान। वाले करवा चौथ महान, वाले करवा चौथ महान। पूरी साल तो जे कती राक्षस, एक दिन भगवान। अच्छा जा बताओ, करवा चौथ को पूजा जी की होत, ऊके लाने काय की उपाधि मिलत? है पतो? ऊके लाने उपाधि हम बता रहे। कर सोलह श्रृंगार भैया, बढ़िया सजबे दुल्लू। कर सोलह श्रृंगार भैया, बढ़िया सजबे दुल्लू। और पूजबे को सब रेडी होबे दुनिया भर के उल्लू। जितने संसार में उल्लू होत, सबकी पूजा होत करवा चौथ को। और जा काय होत, जो लक्ष्मी जी को वाहन है उल्लू, एक दिन रिसा गओ लक्ष्मी जी के लगा। बोले, देखो, हम आपको बैठा रहे फिरत अपनी पीठ पे और पूजा आप ही आपकी होत, माँ लक्ष्मी को आपकी पूजा, नव दुर्गा में आपकी पूजा, फिर दीपावली को आपकी पूजा, फिर चैत में नवरात्रि में आपकी पूजा, हमें कोऊ नहीं पूछ रहो। लक्ष्मी जी ने उतई वरदान दे दओ कि जाओ बेटा, कलयुग में दिवाई के पहला एक दिन ऐसो आए कि तमई तमई की पूजा हुज्जे। तो जित्ते उल्लू रह सो बेज्जत पटा पे ऐसे। हाँ? कि कर सोलह श्रृंगार भैया, बढ़िया सजबे दुल्लू, और पूजबे को सब रेडी होबे दुनिया भर के उल्लू। और माहुर लगा के घरवारी ने आगे कर दई चल्ली। माहुर लगा के घरवारी ने आगे कर दई चल्ली। ओ एक साल में पुज गए बेटा, हो गई तुम्हें तसल्ली। सो बा रे कलयुग के इंसान, बा रे कलयुग के इंसान। बैठ जाओ, कछु नहीं है, बैठ जाओ, बैठ जाओ आप तो। बा रे कलयुग के इंसान, बा रे कलयुग के इंसान। पूरी साल तो कबे राक्षस, एक दिन भगवान। बा रे करवा चौथ महान, बा रे करवा चौथ महान। पूरी साल तो जे कती रात, एक दिन भगवान। बा रे करवा चौथ महान, बा रे करवा चौथ महान। पूरी साल तो कती रात, एक दिन भगवान। बा रे मजा हो तो जोरदार तालियां बजा दो आप।